तो ढोलो जी था गुजरात रा, गुजरात है जिके नरवर शहर है गुजरात में। तो नरवर शहर रो राजा हतो नल और पूगल तो पिंगल तो पूगल रो। तो पिंगल नल दन तो हता, वो पड़्या तो वो चौहान हतो। जाणो एक दिन ये भेळा हुआ, जाणो ये हगपणिया थाप्या। पेट में टाबरिया, पेट में है, पण हमें देखो रे, तो जे छोकरो है, मो जे छोकरी हो, तो छोकरा ने परणाई, तो छोकरी है, मो जे छोकरो, वो ने परणाई। तो यो कोठा कळप्या और हगपणिया तय करवा गया। माथे नरवर आळे राजा नल रे दीकरो वो ढोलो, और पूगल आळे रे वो बेटी हुई मारू। तो यार बोल तो होता है, तो यों के भई हमें आपां छोटा थको ने परणाया। होतली हता ने वणा बियां कर्या। बियां कर्या गया आया तो निनिया ने परणाया, वो ने ढोले ने पोंतरो ही हतो। तो ढोले रो बीजो बियां कर्यो जो कर्यो नो तो माले। और ए हती मारुअल। तो ए तो उए बियां रो तो एनो पोंतरो ही रह्यो। याद आयो नो कोई पाछो गयो। माथे एक दिन मारू कागज लिख्यो, जिके में सवियार लिखन मेल्यो के मंगणहार नो, कि तू दाबो। तो ए ढोले ने दी ना। तो कह्यो कि तिल जिता जुलमिया जो जितेरा थने, उरो ने मावे कछुए तू ढोला बेगी बळन करे। तो के ढोला तैसों ढोर भला, चरे बन को घास, होंज पड़े दिन आथवे, वो करे घरों की आस। ढोर ही भला वे, जो आपरे पाछा चर बथाण जावे। और तैं तो मने परणी छोड़ गयो, जो मैं तो पूरी जोबन आयो, अदों आयो ही कोनी। हो, कागजियो नो रमे ये रमन। हंच्यो भाई, बात हाची, बात तो करे पे छुट्टी परणायो। तो ढोला, क्यों मत उमणो, और नखसों खोते, खोते रे भींत, का तने आई मारवल चीत, का तने माले ने मोकलायो का मारवल आई चीत। क्यों तो उमणो नखसों खोते भींत, का तने माले ने मोकलायो, का तने मारवल आई चीत। एक नी मनो को माले ने मोकलायो, नी आई मनो मारवल चीत। हूँ काठिया पाड़े रा होदा करतो, मने होदा आया चीत। हूँ मैं घोड़ा ने खरीदतो, खेलतो, वो होदा चीत आया। वो ना तो बातों भेद दिनो कोनी, हमें ये ठा पड़े, वो अवई हमें। तणा ए यार डाको और करियो और झोक में गयो, ऊँटों में जार पूछ्यो, भाई, मोजे खाहर कुण आसी जिकनो हफड़ा मुंह चारी, और मने पूगलगढ़ जावणो है। तो त्योणो बोंगल तो वो बोल्यो, हूँ आली। तो जे हाँ हरे, तू आली हो। तो वो ना माले ना मैं की कर्यो जो बीजा था उन के डाकू ये कह्यो, झालर कह्यो, करा ले जावे जो ऊँट ये बेचारो कौन जेड़ो कोई जाणे ये ना कह्यो, करियर कह्यो तू पग में खोड़ो ऊको जाए मत, बही मत, ये कोई पुगे नहीं। ये सब ही है। तो ये कहे, खोड़ो तो मैं हूँ कौन करूँ, मैं तो वचन दिया, मैं बात करी, मने जावणो छे, तने जावणो है जाणो, नहीं रह जाणो, ये पड़ी जो ताकड़ा ऊँट पगों पकड़ आया। तो ऊँट बह हके कोनी, आपे बो है। जाणो की कर्यो ये, ये तो कर पोंखड़ो और चढ़ी हुए। जाणो ऊँटी तो पगों में लाव, ताकड़ा बेटोड़ा बापड़ो बह नहीं हके, की करणो पड़्यो। नहीं हके जाणो ये को, हाँ, काले खादो रे करिया तू बोल्यो कहे कुणे, तो मैं तो बोल्यो यों है कि काटे नी मोजे पगों रा ताकड़ा, अरे ढीढी छोड़ मुआर, काठी बोंदे नी पागड़ी, हूँ ढोले रे हाहरे दिन दिन करो जुआर, मोजे ताकड़ा पगों में बह को हकतो। पछे वो काट ताकड़ा रमे खोंची हो, तो ऊँट तो मैं केड़ो तो ऊँट तो बाहर में जावे, ज्यों जाओ तो। केस रही पूगल, केस रही हो नरवर, ऊँट माथे पुगणो एके दिन में तो। जणा गया बिचा बहे पड़्यो, कोई खेत हतो सुथरां रो, जको सवाल करे, वो छोकरी रो नाम हतो मारू। तो मारू उए रो बाप हेलो कर्यो, आए चढ़िया पीरिया बी है चढ़िया, जको का आप लेर कदहारा पोरिया भाई, ए मारू मारू करा, ए केस है, ए कही जे केड़ी है। जणा को खेजड़ियो डरे डोकरो, कुंभट काती लोळ। हूँ धीवड़ी खाती री, तू मारू महल तो वो महल हमरे मारू हूँ बीजी हूँ। तो कहे जाडी पिंडी तुक तुकी, हाँ, वो ये कहे बारे, जाडी पिंडी तुक तुकी, डेडे रे बेटी नार। ये मारू रे कारणे ढोला तू करियो मथे मार। तो का धड़ जाडो कड़ पतली, ठाहे जे थोड़े मांस। एक अंश रे बराबर है, पण ये बिचार डिगा होने कई बातों करता था। पण पुगो को, दिन हते जाए पुगो है। तो कह्यो के ऊँटिया आपणे कुएं मां पीता ना, बड़ ऊँट जाए घेड़ियो। ये छोकर की ऊँट तगड़ी भाई। तो भाई ओळख्यो कोनी, हाँ, कोनी भी ढोलो आयो, ये ठाको तो। तो कह्यो के, हाँ, हो बापीणा, तू पावती हे के आपीणो पाय, कदा टोळण री कोमठी, मुझे करिए नो मते पाय। ए तो हूँ गदा टोळा तगड़ी पहुंचे ऊँट ते क्यों भाई? हमें ठा पड़ी भी ढोलो जी जाणे तो बैठी। मैं ढोला जी वो के दिन रे यार, ऊँट तो बापड़े ने खपड़ा मुंह कुण सारे? काले माथे रो मन में, राते माथे रो ऊँट, रुगणे हो गुण करया, बंध्यो हुके ठूंठ। ऊँट भूख मरे उठे हाडो दोडो खादो और हमें रवाना होए जाणे बुआ आया बहते बहते बहते। बिचा आकर रुक्या है। रुक्या हुए समय के ऐसो रात रो कोई आयो बिस्वा जो कोई एने वो खादो ढोले नो, ढोलो खत्म हो गयो। मारू बैठी मास की करूं? बैठी जाणो रेव भारती जी रो वायण लंगतो तो, और भारती जी कहे, भाई, एक कौन है जो एक आदमी खत्म हुआ है, स्त्री माथे बैठी। ये कहे, एड़ा तो दुनिया और में कई मरे, कई हुए तारे, संसार है, मृत्यु लोक है। तू भारती ये बात में दुख मत कर, के यो नहीं। तो आ मैन माखी हुई थोड़ी ही छिपी तो तय हाँ शक्ति बारी एक मिनट को रही जाए, तो ये री धणी है तो नहीं, तो ये ने जंदो कर। क्यों जी अमृत कुंपो नो खाई, ढोलो पाछो जंदो को। जंदो वो तो पछे लेरो आयो मारू नो, तो मारू रे और पूगल रे कितनी सेटी है, वो आपस में देशों री सेटी, वो तो गुजरात को रही, ए अपनी पूगल ए रही, अपो जैसलमेर है उत्तर है, बीकानेर है उत्तर है। ए पड़ियार थी दादरी मारू। और वो तो ढोलो तो समूह। तो पछे ढोले रो देश रे माई रीत हती, जो ढोलो गीत गावता। ढोलो गाओ, जवान पलटन रो ढोलो गाओ, ढोले रो भाड़ो देवता, और ढोलो गावता ही गावता, ढोलो बड़ा हो गई। तो एड़ो वो में सत तो, सतवादी था।